ମାଗୁଛି ରେ ଜଗା। ଏ ଜଗନ୍ନାଥ ପାପ କରିଥିଲେ ତୋର ଏ ବାପଟା ଆଜି ତୋତେ ହାତ ଯୋଡ଼ି ଭୁଲ ମାଗୁଛି ତୁ ମତେ କ୍ଷମା କରିଦେ। ନାଇଁ ବାପା बापा पिता धर्म पिता स्वर्ग पिता ही परम तप पितारी पितृमा पर्णे प्रियन्ते सर्वदेवता। मोर सानो भाई के मुख कितने दे बापा मुख रे नहीं जगह नहीं से भूल तू करना। अरे मरी जाऊ चलता। अरे धन मनुष्यर गोटे आखि नष्ट हो गले से आउ गोटे आखि दुनिया देखे दीटा जाक आखि नष्ट हो गले अंत जीवी रे बापा। सानो भाई के किन्नी देखी आजने हमारे समस्त में बोला बुआ देखे ए अहंकारी दुर्योधन कितने सब देखी तो मन शांति हवा सब पूरी रक्त चरमर पानी मरी जाऊनु तू मरी जाऊनु। इंद्रदास महापात्र आज ठीक बुझी पारिछे से गारू सहर अनेक दूर किडनी मिली गई। हाँ छोटा नेगेड़ा जगा चाकर मो से दे गोटे किडनी दे दियंता अवश्य मागणे नहीं आमी तो किछि टंका दे देबा मागिला हम थोरे जका ना थइले हम तंतु चिपी एइते छेद करतनी। इंद्र तम मन नहीं गेছে सामान्य गोटे छोटा नेगेड़ा चाकर पाई तमे मो तंटी धरछ काहाकु तुम चाकर बोली कहूछ जगा ए घरर चाकर नुह से होछ मो प्रथम स्त्री संध्यार पुओ जगा। आ जो दिवाकर दास ए घरे चाकर हेई काम करूची से आउ केही नुह ए इंद्रदास महापात्रर बापा। आ जो अंफुली चाकरानी ए घरे काम करूची से आउ केही नुह से मो प्रथम स्त्री संध्यार झियो सुभद्रा। इंद्रदास महापात्र वाह केते सुंदर भाबरे पद्धतिटा बदलाई सिंगानिया पालटी एला मने रखो मन आगेनो मोर सबल ठीक सिन्हा मोर सहित जे बेईमान करे वो मुश्किल करी दिए ताजी मु तमर कहारी हबा को देबे हमें किसी भी भूल करी अरे आगिरा मो कथा सुनो ए आगिरा समस्त मारियो मारे नरे समस्त ए मां बुढ़ी
ମାଇ ଠାକୁରାଣୀ ହଲୋ ମା ସତର୍କ ମୋ ନାତିଟା ପାଇଁ ସେ କିଡନୀଟା ଯୋଗାଡ଼ ହେଇପାରିବନି ହେ ମା ଦୁର୍ଗା ତୁ ମୋ ନାତିଟାକୁ ଭଲ କରିଦେଲୁ ମା ମୁଁ ତୋ ପାଇଁ ନବରାତ୍ର କରିବି ଲୋ ମା ହେଲେ ତୁ ମୋ ନାତିଟାକୁ ଭଲ କରିଦେ ମୋ ନାତିଟାକୁ ମା ଜେଜେ ନିଅ ଏ କ୍ଷୀର ଟିକେ ପିଇଦେଲ ମା ତୁ ଖାଇଲୁଣି ମୁଁ ପରେ ଖାଇବି ଜେଜେ ତମ ଦେହ ଭଲ ନାହିଁ ତମେ ଏ କ୍ଷୀର ଟିକେ ପିଇଦିଅ ମୁଁ ଠିକ ଜାଣିଛି ରେ ମା ଆଜିକି 3 ଦିନ ହେଇଗଲା ତୁ ପାଟିକି ପାଣି ଟୋପାଏ ନେଇନୁ କେମିତି ଖାଇବି କହିଲ ଜେଜେ ସିଏ ପରା ମୋ ନିଜ ସାନ ଭାଇ ପିଲାଟା ମଦ ପିଇ ସବୁବେଳେ ସୁଭଦ୍ରା ହଉଥିଲା ଆଉ ଆଜି ସେ ଯାଇ ମେଡିକାଲରେ ପଡ଼ିଛି ମୁଁ କେମିତି ଖାଇବି କହିଲ ଜେଜେ ଏ ମା ଆରେ ମା ମୁଁ କଣ କହୁଥିଲି କି ଚା ଏ କ୍ଷୀର ଗ୍ଲାସକୁ ଆମେ ଦି ଜଣ ଅଧା ଅଧା ପିଇଦେବା ଅଧେ ମୁଁ ପିଇଦେବି ଆଉ ଅଧେ ତୁ ପିଇଦେବୁ ଦେବି ମା ଆସିଲୁ ଏଇଠି ମୋ ପାଖରେ ଟିକେ ବସିଲୁ मेडिकल जीव कहूल परा चलो आज समस्ते मिसी आम गोटाए गाड़ी मेडिकल जीवा बापा से मेडिकल जीवेनि से मशाणी के जीवे माने मो जेजे ओपारे दुनिया ना ए जगह ए सब केमिति है रे ए सब केमिति है विश्व नागुनिरो विश्व अंधुरी भौणीटा मोर क्षीरे औषध मिसेଇବା बदलरे विष मिसेई देइछि तुम ऊपर तुम बापा को रो लगी तुम्हें तुम बापा को नहीं मशाणी को जाओ मो अप्पा को नहीं मशाणी जीवी हे अप्पा हेलो उठे हेलो तू पूरा मो रूपा सगोड़ी रे सुना कोनिया दुनिया
सम्मान रिजाइन दे दो लका भले लेचा मैडम मुने केरला चल जवाला ससटे सम्मान धंधा करबा का मो तको भाई जी कोठरे भाई बने रखिबी ससटे डांस करबो आ मो टंका रोजगार करबी टंका झामला बाबू डर चक्कर पे डरी बनी हानि दवा ना नो आपरो गारू हम प्रमुख करला ए देखो एतरे मु सब टंका सर नै आसी एबे हमके एयरपोर्ट चली जीवा को हबो हेले ता पुरपुरु तमे मते कोर्ट मैरिज करबा पड़िबो आ बाबा अरे लेचो मैडम तुमको मैरिज करी माइकिया बने वाला छी आ तू बेले तुम पहले मो चारू पर चारू सम्मन है कट्टा है बेले तुम गोइता को मार वाला आपको कभी मार वाला का अपर बेले साथे में नहीं तुम सौंके काटे काम पत्ता कर दो बोला भले सबू टंका सुना नहीं केरला चली जीवर यार बाबू मत लगा भले तम हम संग जीवो है अब देरी करना हमें ना रात पहले शीघ्र काम साथ दो भले आसे लेचे मैडम सामने आसे बेईमान पशु तोरी पे मो सुनार संसार जड़ी पड़ी पाउस होई गला तोरी पे मो स्वामी को मारी छी छाड़ी बिनी तते मु तो तंटी कोण करी रक्त पी जीवी मरी जबी तते नेनु आपरो गारू हम प्रमोट करला ये बैठ तो जोरे मार के पहले मत गीत गाइबा को इच्छा होचे पहले गाउचे मेरा जीवन कोरा कागज कोरा गया जो लिखा था आंसुओं के संग बह गया मेरा जीवन नो आपरो घर काम प्रमोट करला पहले क्या करबे सम्मन है मार दे बलका पहले का तो मारबे तत्त मारबे ए नहीं है पहले सम्मन तत्त मारबे आसे दियो ना पहले तत्त मारबे का आसे मो पोता को माना से दियो ना पहले सम्मन तत्त मोर गोटे बोली पाकू मारी तुम वर्षा पड़े चलो मोर सामान आका करे जरूर एक कंडारा ता तो गोली ना आपरो गारू काम प्रमुख करला समय अच्छी कर मो बच्चे भी हेले बोला मुझे ये मन में तो बड़े अफसोस रहेगा वो सुभद्रा को मुझे देखी पड़े राजा
ତମେ ବଞ୍ଚିଛ? ହଁ ମୁଁ ବଞ୍ଚିଛି। କାଳିଆରୁ କଳକି ହାରିଛି, ରାମରୁ ରହିମ ହାରିଛି, କେବଳ ତମରି ମାନଙ୍କ ପାଇଁ। ୟା ପରେ ତୁ ମରିବୁ, ମରିବୁ ତୁ। ହେଲେ ତମେ ବଞ୍ଚିଲ କେମିତି? ମରି ଯାଇଥିଲି ବୋଲି ଭାବୁଥିଲ, ହେଲେ ଏଇ ପରାଗ ମତେ ବଞ୍ଚେଇ ଦେଇଥିଲା। ଆଜି ତା ଜୀବନ ମତେ ଦେଇ ସେ ନିଜେ ଚାଲିଗଲା। ମୁଁ ବଞ୍ଚେଇଲି ପରାଗ। ଆଜି ମୁଁ ଗୋଟେ ପୁନର୍ଜନ୍ମ ପାଇ ଘରକୁ ଫେରିଛି। ଘରକୁ ଫେରିଲା ପରେ ଯୋଉମାନଙ୍କ ପାଦ ତଳେ ପଡ଼ି ମୋର କ୍ଷମା ମାଗିବା କଥା, ସେମାନେ ମତେ ଛାଡ଼ି ଅନେକ ଦୂରକୁ ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି। ଚାକର ଚାକରାଣୀ ହେଲେ କ'ଣ ହବ? ସେମାନଙ୍କ ସ୍ନେହ ମମତାର ଯେମିତି ଲାଗୁଥିଲା ସେମାନେ ମୋର ଅତି ନିଜର, ଅତି ଆପଣାର। ଆଉ ଜଗା, ତା ଚରିତ୍ରକୁ ପଢି ହବନି କି ବୁଝି ବି ହବନି। ନାଇଁ ମମି, କି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଲୋକ କେଜାଣି ବିନା ପଇସାରେ ଦିଟା ଯାକ କିଡନୀ ମତେ ଡୋନେଟ୍ କରିଦେଇ କୁଆଡେ ଅନ୍ତର୍ଦ୍ଧାନ ହେଇଗଲା। ଏ ମମି, ମୁଁ ଯାଇ ଦେଖେ ଆମ ଜଗା କୁଆଡେ ଗଲା। କରି ଦିଏ ତା ଜଣ ଯଦି ଜାଣିବ ଜଗା ତା ନିଜ ଭାଇ ବୋଲି, ସେ ତାକୁ କେବେ ବି ତା ପାଖରୁ ଦୂରେଇ ଦବନି। ଜଗା ଏଠି ରହିଲେ ମୋ ପୁଅ ରାସ୍ତାରେ କଣ୍ଟା ହେଇଗଲା। ମୋ ପୁଅ ରାସ୍ତାର ସବୁ କଣ୍ଟା ସଫା କରିବାକୁ ହେଲେ ଜଗାକୁ ତ ମରିବାକୁ ପଡିବ ନା। ଏଇଟା ସାପ ବିଷ, ୟାକୁ ମୁଁ କ୍ଷୀରରେ ମିଶେଇ ଜଗାକୁ ପିଆଇ ଦେବି। ତାପରେ ସବୁ ରାସ୍ତାରୁ କଣ୍ଟା ସଫା। ଜଗୁ, ବାବା ଆସିଲୁ। ସତରେ ତୁ କ'ଣ ମତେ ପୁଅ ବୋଲି ମାନି ନେଲୁ? ଏ ଜଗା ଆଜି କୋଟି ପୁଣ୍ୟ ବଳରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ପାଇଛି। ବାପା, ମା, ଭାଇ, ଭଉଣୀ, ମୋ ଛାତିଟା ଆଜି ଖୁସିରେ କୁଣ୍ଡେ ଓଢେଇ ଦଉଛି। ଦେ ମା। ତୁ କହି ତା କଥା ଶୁଣୁଛୁ? ଏ ପ୍ରିୟା, ଆଉ ଥରେ ଯଦି ତମ ମା ବିରୁଦ୍ଧରେ ପଦୁଟିଏ କହିବ, ତାହେଲେ ମୁଁ ତମକୁ ଏ ଘରୁ ବାହାର କରିଦେବି କହୁଛି। ବୋହୂ ମାନେ ଘରର ଲକ୍ଷ୍ମୀ, ତାଙ୍କୁ କଣ ସେମିତି କୁହନ୍ତି? ବା ରାକ୍ଷସୀ, ବା ଭଲ ମାୟା ଶିଖିଛୁ। ଥରୁଟିଏ ନିଜ ପୁଅ ଭାବି ସତ କଥା ମାନି ଯା। ଏଇ ତମକୁ ମୋର ଆଣ, ତମେ ସେ କ୍ଷୀର ପିଅନି, ସେଥିରେ ବିଷ ମିଶିଛି। କାହିଁକି ପିଇବିନି? ମୁଁ ଅଳ୍ପ ପିଇବି। ମୁଁ ଜାଣିଛି ତୁ ଆମ ଘର ଭାଙ୍ଗିବାକୁ ଆସିଛୁ, ଆମ ମା ପୁଅକୁ ଅଲଗା କରିବାକୁ ଆସିଛୁ। ଦେ ମା, ସେ କ୍ଷୀର ଗ୍ଲାସ। ନାଇଁ ନାଇଁ ଜଗା, ତମେ ସେ କ୍ଷୀର ପିଅନି।
ତମେ ଯିଏ ତମ ପୁଅର ଜୀବନ ବଞ୍ଚେଇଲା